उहा रौनक उनजे चेहरनि ते बरक़रार हूंदी, उहा बरकत उनजे वजूदनि में बरक़रार रहंदी। जन्नत में मोटंदा त बादशाह वांगुरु जीअं बादशाह पंहिंजे तख़्त ते वेंदो आहे, नौकर चाकर ॿेली बाना ख़ादिम ख़िदमत गुज़ार नौकर उनजे अॻियूं पोयूं ॿाहूं ॿधी सलामी हूंदा आहिनि। हर जन्नती जन्नत में बादशाह बणिजी ईंदो। बेहश्त जा हर तरह जा इनाम इकराम हूंदनि, पर चवंदा अल्लाह जेको मसो रब जे दीदार में हो सो त जन्नत में वञो। चओ अल्लाह मुस्नद अहमद बिन हंबल में, सुनन इब्न माजा में, कंजुल उम्माल में रिवायत जा लफ्ज़ हैं। हबीब ता फरमाइन फयनसुरून इलैहि, जिन मन जन्नती रब जो नज़ारो ॾिसंदा, रब जो दीदार कंदा, फवल्लाहि मा आताहुमुल्लाहु शय्यन अहब्ब इलैहिम मिन नज़र यानी इलैहि वला अकर्र लिअयुनिहिम। साईं फरमाता अल्लाह जो कसम त जन्नतुन के एड़ी भी का शइ प्यारी न हूंदी, एड़ी शइ उनजे अखियुनि खे ठारण वारी बि न हूंदी जेड़ी रब जो दीदार दिलनि खे ठार, दिलनि जो ठार, अखियुनि जो ठार, रब जे दीदार जड़ी भी का शइ न हूंदी। हाणे कुरान जी जेका पहिरीं आयत मूं पढ़ी सूरह यूनुस जी, रब थो फरमाए इन्नल्लज़ीन ला यरजून लिक़ाअना, उहे माण्हू जेके असांजे दीदार जी उमेद नथा रखनि, मुंहिंजे दीदार जी दिल में उमेद नथा रखनि। ॿियूं सभु शयूं सोचनि था, पैसो मिले, दौलत मिले, माल मिले, नौकरी मिले, साईं दुआ घुर्जे नौकरी मिले, दुआ घुर्जे शादी थिए, पर कॾहिं बि कंहिं फ़क़ीर मूंखां इहा दुआ न घुराई, साईं दुआ घुर्जे त रब जो दीदार। रब जो फरमाए इन्नल्लज़ीन ला यरजून लिक़ाअना, बेशक उहे माण्हू जेके असांजे दीदार जी उमेद नथा रखनि, वरदू बिल हयात दुनिया, दुनिया की जिंदगी में राज़ी थी विया। बस का नौकरी मिली उन्हें ते खुश थी विया, पैसो मिलियो उन्हें ते खुश थी विया, दुकान मिलियो उन्हें ते खुश थी विया, माल मिलियो, ज़र ज़मीन मिलिया उन ते राज़ी थी विया। वतमअन्नु बिहा, दुनिया जे शयुनि ते मुतमइन थी विया। उहे माण्हू वल्लज़ीन हुम अन आयातिना गाफ़िलून, असांजे आयतुनि खां गाफ़िल थी विया, असांजे दीदार खां गाफ़िल थी विया। कॾहिं इहा तमन्ना न कयुनि त रब जो दीदार थिए, बसि दुनिया में मसरूफ़ रहिया, दुनिया जी मशहूरियुनि उन्हनि खे मजबूर करे विधो। उलाइक मअवाहुम नार बिमा कानू यक्सिबून, इन दुनियावी अमलनि जे करे अल्लाह तो फरमाए त इन्हनि जी जाइ जहन्नम जी बाहि, दोज़ख जी बाहि आहे। इन्हनि खे दीदार न थींदो, दीदार वारी वाइदे वारी जाइ जन्नत न मिलंदी, इहे दोज़ख जी बाहि में हूंदा, जहन्नम जो ॿारनि हूंदा जेके दुनियावी शयुनि ते राज़ी थी विया, पंहिंजे रब जूं आयतूं विसारे वेठनि। ओ मिठा, ओ मुजादा, भली दुनिया जा कम कयो, कारोबार कयो, वापार कयो, पर दिल में तव्हांखे रब जी मोहब्बत हुजे। दिल में मदीने वाले जी मोहब्बत हुजे। दुआ करो तो मुझा मौला मुखे पंहिंजो दीदार कराए, पंहिंजे हबीब जो दीदार कराए। इहा तमन्ना, इहा आस, इहा उमेद रखो ऐं अमल उहे कयो जेके रब जे दीदार
सल्लल्लाहु अलैहि रुबे दुनिया जा तालिब न थियो फकीरो मुझा भाइरो मुझा बचड़ो दुनिया जा तालिब न बणजो अल्लाह जा तालिब थियो दुनिया तो जे कोई उम्र बुलाए सुभान अल्लाह बस ये हिकड़ो जुमलो समझी वरो ये हिकड़ो जुमलो समझ में अची वने त ताजी दुनिया आखिरत सुभान अल्लाह दुनिया तवजे कोयम हुंदी रब के छड़े नवा दुनिया जे पुछो लगो न दुनिया हथी दी न रब हथी न खुदा ही मिला न मिसाल सनम न इधर के रहे न उधर के रहे न ही दुनिया मिली न हु दुनिया मिली पर जे रब के राजी कर ले त दुनिया में तुझी जन्नत में तुझी हो जहान में तुझो हो जा सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह वत्तकू यौमन तुरजऊन फीहि इलल्लाह उन्हें दिहाड़े खट जो जे दिहाड़े तवा अल्लाह दे मोटाया विंदो ओ दिहाड़ो विंदो जने तवा अल्लाह दे मोटाया वफ़ा कुल्लु नफ्सिन मा कसबत व हुम ला युज़लमून वो हर नफ्स के हर जान के पूरो पूरो बदलो नो विंदो जेको दुनिया में कमायो हर मन के पूरो पूरो बदलो मिलंदो जे चंगाई कमाई त चंगो बदलो मिलंदी जे बुराई कमाई त बुरो बदलो जहन्नम की सूरत में मिलंदी के साबे नाइंसाफी न थींदी वहुम ला युज़लमून उन्हनि सां रती बराबर ज़ुल्म न थींदो हर के सां रब इंसाफ कंदो जे जेतिरी चङायूं कयूं जेतिरी नेकायूं कयूं उन्हनि खे ओतिरो रब वटां बदिलो मिलंदो सुभान अल्लाह हां इहो ॾींहुं अचण वारो आहे जेको हिते करी थो न पियो इन जो बदलो उते तोखे मिलण वारो आहे ॿी जाइ ते रब थो फरमाया अय्युहन नासु तक़ू रब्बकुम ए इंसानो पंहिंजे पालणहार खां डिॼो रब जो क़ुरान आहे रब जो फरमाया वख्शो यौमन ला यजज़ी वालिदुन अन वलदिही वला मौलूदुन हुवजासिन अन वालिदिही शैया उन दिहाड़े खंड जो जे दिहाड़े ते पीउ पंहिंजे बच्चन जी मदद न कंदो बच्चो कंहिं बि शइ में पंहिंजे पीउ जो मददगार न बणिजी सघंदो हर कंहिंखे पंहिंजी पाण खे भोगणी पवंदी उहो ॾियारो ईंदो इन वअदल्लाहि हक़्क़ुन अल्लाह जो वाइदो सचो आहे जो अल्लाह जो वाइदो सचो इहो ॾियारो अचण वारो आहे इहे ॻाल्हायो ताजो तव्हांखे मरणो ई न आहे क़यामत ते भरोसो ई न अथव क़यामत ईंदी या न ईंदी रब जे अॻियां पेश थींदो या न थींदो पक्का या शक आहे जेके पक्का सो ॿई हथ मथे करे पक्का न रब जे अॻियां पेश थींदासीं हाणे रब जो फरमाए इन वअदल्लाहि हक़ अल्लाह जो वाइदो सचो आहे रब जे वाइदे में को बि हेर फेर न आहे रब जो वाइदो सचो फला तग़ुर्रन्नकुमुल हयातुद दुनिया वला यग़ुर्रन्नकुम बिल्लाहिल गरूर हाणे रब फरमाए तो तव्हांखे दुनिया जी ज़िंदगी मग़रूर न बनाए दुनिया जी ज़िंदगी में पंहिंजे रब खे न विसारजो वला यग़ुर्रन्नकुम बिल्लाह
काफिर न बनाए छड़े इन्हें धोखेबाज शैतान के धोखन में न जो दुनिया के धोखे में न पजो ए मोमिनो ए मुसलमानो ए ईमान वारो अजू कमायो अजू अमल कयो अजू सामने अजो या अजो की नेकी तव्हांखे पक सां अॻिते कबी यकीन जानो पक जानो तव्हांखे अॼु जी कमाई सुभाणे कबी जो कुछ करना है कर ले तैयारियां झूठा सारा जग मेरा झूठियां यारियां दुनिया जो दोस्तियों दुनिया जो माल मिलके तू रब तो फरमाए फला तखुरन्नकुमुल हयातुद दुनिया ये दुनिया जो यारो दुनिया के जिंदगी का असबाब तो आगे रब का मकरूर न बनाए चल एक दिन हो सी तेरी अगानो चलान में सदा नहीं रहना थे किसे इंसान में दिया जहान थे करीना गुमान में सदा नहीं रहना थे किसे इंसान में जो कुछ करना है कर ले तैयारियां झूठा सारा जग मेरा झूठियां यारियां याद तेरी रहनी थे मिट्टी दा निशान सदा नहीं रहना थे किसे इंसान में हलवो अॻिते हलणो आहे रब जी खां पेश थियणो आहे छा था चओ रब जे दीदार जी उमेद अथव रब जे दीदार जी चओ इंशाअल्लाह पक्का रब जो दीदार हली कंदासीं उन जे लाइ अमल ओड़ा करन तूं मुंहिंजा फिरी अमल ओड़ा करन जो रब तोखे क़बूल करे मुंहिंजे दीदार उहे अमल करण जे सां रब खे तूं बणी सुभान अल्लाह ॾियणी जी शादी थींदी आहे पोइ माउ पीउ खे चवंदी आहे मां दुआ घुरिजे छॾियो वर खे बणा वर खे छॾ बणा मिठा तूं बि इहा दुआ घुरंदा कयूं छॾ रब खे बणा दुआ कयो मिड़ी झेलियूं जो अॻियूं शाल बणा दुआ कयो सर्दियूं अॻियूं शाल बणा विसार न थिकार न दर तां पाइजे जो हथ में ऐब